नीला रंग के जीने के चड्डी पहने हस बालक, बाबा अंतर्ध्यान से बतात हवे। बाबा, तू तो अंतर्यामी बाबा, तू कैसे जानता रे बाबा, मैं नीले चड्डी पहने हूँ बाबा, तू महान आदमी बाबा। बाबा सब जानथे बेटा। बाबा, मोर एक समस्या हल कर दो बाबा, तू तो अंतर्यामी है बाबा। पहली दक्षिणा रख बेटा। हाँ, देथों बाबा, देथों। ए लो बाबा। का समस्या है, बोल बालक। बाबा, मैं अभी अभी 12वीं पेपर दिला हूँ बाबा, मैं फेल हूँ, घर के मन कुचर डारही बाबा, मोर पास कुछ उपाय बता दो बाबा, अंतर्यामी बाबा। एक काम कर बालक, तैं जा मंदिर शंकर भगवान के, अउ उहाँ एक बेल पत्ता धर के जा, अउ बेल पत्ता में फेविक लगा, अउ शंकर भगवान के माथा में चिपका। अगर चिपक गे, त तैं पास हो जाबे। ढोंगी सारा तैं। बाबा ढोंगी, वो फेविकोल कहाँ से चपकबे करी हो? बाबा के अपमान करत हस तैं। क्या अपमान करत हस? बाबा तोला सराप दे दिही। ओ, पहली दक्षिणा, फिर वो झाड़, हुसियारी झाड़ा।